धृत्वा श्रीमातुलिङ्गं तदुपरिचं गदां खेटकं पानपात्रं नागं लिङ्गं च योनिं शिरसि धृतवती राजदेववर्णाः आद्या शक्ति स्त्रीरूपा त्रिगुणपरिवृता ब्रह्मणो हेतुभूता विश्वाद्या सृष्टिकर्त्री मम वसतु गृहे सर्वदा सुप्रसन्ना सुप्रसन्ना सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नमो दैवै महादैवै शिवाय सतत नमः नमः प्रकृते भद्राय नियतां प्रणदास्मताम् ॐ या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।